जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 9:30 हो गए हवय, हाँ, 9:40 हो गए हवय। अउ हमन के नाश्ता पानी हो गए, चीला बनाए हन तुहर मामा वगैरह खा के चल दिए हवय। अउ हमन रोटी खाए हन, मैं अम्मा, है ना। तो अभी एती बर सब्जी के भी तैयारी करत हन। आज शनिवार हे, पापा सुबह स्कूल गए हवय, तो अभी खाना नहीं बने हे। तो एती बर एदे गोभी रखाए हे, तो एला मैं साफ कर देता हूँ। एंड अम्मा तो, मतलब अम्मा के राज चलथे ना, खाना उना भी बनाना रही ना, तो गोभी नहीं मंगवाए हो, काबर के वो निमेरे में दिक्कत होथे, एमा किरवा घुसरे घुसरे रथे ना छोटे छोटे, तेखर ले। अउ कई झन मन साफ भी नहीं करे करय, पानी में उबाल देबो त निकल जाही अइसे कहिथे, लेकिन नहीं, वो निकले, वो चिपके रहिथे अंदर में। त हमन ह एला अभी साफ कर लेथव मैं ह, है ना। अब मैं साफ करहूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। दो ठो गोभी, बहुत दिन ले से नहीं खा रहे ना हमन गोभी, कल तोहर मामा ला दिस हवय, तो बनाबो। ठीक, तो मैं साफ कर लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। तो संगवारी हो, अभी 4 बज गए हवय अउ एती बर 4 बज गए, 5 बज गए, 5 बज गए हवय। अउ एती बर चिंटू आगे, रुको ना, मैं बात कर रही हूँ। चिंटू आगे हवय, एती बर एदे खाही ला रही हे समोसा, खा डारे सब झन। एती दीदी बैठे तेन कर डाले हवय, अउ एला मिल गए एकर पोपी, पोपी बजाए के हे। अउ अम्मा एती बर एदे मुनगा भाजी भी मार के रखे हे। काला काला मुनगा भाजी पसंद है। कुछ नहीं सुनाएगा ऐसे में तो। इधर नहीं, हम लोग नहीं रखते फ्रिज में पानी। इधर आओ ना, पहले इधर आओ ना। तो एती फोन आ गए हवय, तो अम्मा बात करथे। चिंटू गए फ्रिज में चेक करे बर फ्रिज के पानी, तो हमन नहीं। आज क्या बनेगा बताओ? किसका फेवरेट है? और इधर आओ ना, स्कूल के बारे में कुछ बता दो। पहले मैं कुछ नहीं खाऊंगा, नहीं खाऊंगा बोलता था। अब खाते हो? हाँ। यहाँ पे आओ, यहाँ पे अच्छा आएगा। यहाँ पे आओ ना, यहाँ पे। आप कौन से क्लास में हो? इधर आओ, इधर आओ, इधर। यहाँ पे आओ, यहाँ पे। KG 1। KG 1 में हो? हाँ। और मेरे स्कूल का नाम क्या है बताऊं? हाँ। ड्रीमलैंड। हाँ। और अच्छे से पढ़ाई होता है ना? हाँ। मजा आता है? अब ये इसलिए करिए। तो संगवारी, अभी सुबह के 8 बज गए हवय अउ एती बर एदे दीदी ह दाल पीस के रखे हवय अउ संडे स्पेशल आज बनही इडहर, कोचई पत्ता के। धो के नहीं लाते, मैं लपेट लपेट के रखे। हाँ, तो अभी कामा उबाल के तो का बनाबे अभी? तुम उबलाए, लपेट के। उबलाए नहीं, सीधा तल के रखबो, उबालन नहीं हमन। ना लगे। उबाले वाले नहीं बनान, तले वाले बनाबो सीधा। तले वाले। हाँ। तो एमा अरिया का नमक अउ मिर्ची बस लगे थे। अउ ओती बर दीदी ह प्याज काटत हवय, आधा दाल बची ना, तेखर बड़ा बना दे, तेखर ले। पहली बांच जाही त भाई। सब्जी इम्पोर्टेंट है, बड़ा इम्पोर्टेंट नहीं है। अउ डाल दे, कम है, अउ डाल दे, सबके सब खाई ले बेटा। बना वीडियो, जल्दी पकड़, मैं चालू कर दी हूँ। ऐसे बना ना, ऐसे मोड़ के बना। हवा है, हवा। दाल, फिर ओमन वो मटर लाही तब ज्यादा ज्यादा खाही। बस, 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 बस। सब दिख रहे हैं? कुछ नहीं दिख रहा है। क्या गाइस, आप भी क्या करते हैं? मुझे नहीं दिखा। हाँ। हो जाए। काखर बर रोटी है तो रोटी खाबे। तो आप ये मेरे मुंह को दिखाओगे? ऐसे ब्लॉगिंग करते कुछ दिखता भी नहीं। तो संगवारी हो, अभी हमन ह एती बर ए दे इडहर के तैयारी करत हन, है ना चिंटू? जेला चिंटू खाही मछली, छोटे मछली। नहीं, नहीं, बड़े बड़े। क्या दिखा रहे हो आप? धूप है बेटा। पता नहीं ये किधर दिखा रहे हैं, समझ नहीं आ रहा। हो गया, भाई साहब नहीं बना रहे हैं। संगवारी हो, एती बर सबके काम भदरा हे, मोरो दीदी काम रहिसे दे। कोचई के पत्ता म सब लगाना। अउ चिंटू के काम हे खाए वाले। एला लेना, फ्रिज में रख दे। अउ अम्मा के काम रहिसे वह सब ले दे वाले। ए, इतनी कन बस फल्ली? डबल तिबल डाल। ये फल्ली फल्ली कहाँ था? हाँ, तो वो भी है तो। अउ भैया ह बनात हे पोहा, मैं दिखात हूँ आप मन ले। आज ओकर बर्थडे। आज भैया के बर्थडे हवय, लाइक संडे। अउ कौन सा तारीख है? 7 जुलाई है, ओखर बर्थडे हवय। अउ बेचारा ह, लेकिन ओखर बर सब झन ला बनाना चाहिए, तो आज वो खुद बेचारा बना के खवात हे सब झन ला। पोहा पार्टी देवत हे, मतलब बर्थडे के खुशी में, है ना? पोहा, मटर। हाँ, पोहा, मटर, सब। कामा बना होला? डाल देना नहीं तो दही मा। ओ कढ़ैया मा। इस तरह हम सब्जी बनाबो, ये थोड़ा बड़े से। नाश्ता पानी करे के बाद फिर सब्जी उब्जी तैयारी करी। स्पेशल पोहा बनाथे भैया। एती बर फली दाना भूंजे, अभी अउ फली दाना भूंजी थोड़ा से है। फली। एती बर मिर्ची चटनी रखाए हे, एती मटर फोटल के, ए बड़ा हे, ए इग्लू हे, इग्लू। त एदे संगवारी हो, बन गे हे पोहा, मटर सब डालत हन। बाकी बर इधर भी तैयार हो गे हे, तो बस फ्राई करे बर बाकी हे। अब मोला खात रहे त उठा के शूटिंग करवाथे मोर जगह मन ह। बिटिया, आपको खाना है? तो संगवारी हो, एती बर दे, चल आगे पूरा सब, हाँ, मस्त दिखत। मछली। टूट गिस हे, कई ठो हे रे, कढ़ैया में तलत नहीं बनिस ना बराबर, पलटाए टाइम टूट गिस हे। मस्त दिखत हे रे, एक नंबर। अब एला काट लेबो पीसेस ला, फिर सब्जी बनही। तो संगवारी हो, एती बर सब्जी बनाए के तैयारी कर ले हूँ कि मसाला भूंजत हे। टमाटर लहसुन के पेस्ट और मेथी और मीठा नीम पत्ती के फोरन दे दी हूँ, कच्चा मिर्ची भी डाल दी हूँ, सब डला गे हवय। और एती बर एला काट के रख डाले हूँ। और एमा हे मुनगा भाजी उबालत हन, मुनगा भाजी भी बनही। तो संगवारी हो, एती बर दही वही डाल दिए हूँ, पानी डला के डबके लगे सब में, सब्जी डाल देते हैं। बंद कर दे। हाँ, हाँ। काला काला पसंद हे हर सब्जी, कमेंट करके बताहा। ये धनिया पत्ती हो गई, पकी है। ये तो थोड़ा नहीं पक रहा तो अच्छा नहीं लगे। ये उबला के मुनगा खाती है। तो संगवारी हो, एती बर पापा बर आगे हवय नया फोन। अब मैं कहा तो पापा फोन ला बदल ले। बदल ले। छोटा मोबाइल तो भाभी सभी कहे तो बदली कर ले। अब नया आगे ना तो। अउ ये दे संगवारी, जब छोटे मोबाइल धरिस हे तब नानू ह नहीं कहिस हे कि बदली कर लेथन। तहूँ काबर नहीं कहता है? देखा। मोर मोबाइल ला भी कोन चलावत हे? कौन सा वाला? नया मोबाइल है। नया मोबाइल लिस पापा बर, पापा के फोन खराब हो गे। आज संगवारी हो रथ यात्रा के उपलक्ष्य में नवा मोबाइल लिए हैं बाबू बर। ये देखो पुराना फोन जो चालू नहीं होथे, बंद हेवय, तभी कुछ दिन तक वो छोटे वाले रखे रहिसे नोकिया के ला। तोर आईडी वाईडी, बाबू के गूगल पासवर्ड सब बना दे। हाँ, ओखर मोबाइल के नंबर वंबर सब।